सबके ओके नमस्ते प्रणाम। जाता है देखा तो नहीं जाता है वॉच करते हैं सबके ओके प्रणाम बा। हाँ नमस्ते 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 ए भाऊजी तान्या झा के हमरो प्रणाम बा। उनके बूढ़ देव वाला रेट जोन बा उ रखल जेब में दाम बा। ए भाऊ बाकी कुतुओं के बहुत पातर होखेला। कितने पातर कर लिपस्टिक निकलवन बा। हाँ ऐसे भाऊजी कहाँ से आवेलू हो तू आ कहाँ बाड़ू तू ठीक बा कैसे हमार तोरा से भेटाए के मन करता ना भाई लोग देखो तारा ई कहतिया कि कुकुरा के लड़ावा पातर होला त नदिया कहतिया कि ओकर लड़ावा लिपस्टिक खानी लाल लाल होला। बहनचोद हम कहतानी ना कि जाके बहनचोद मुआ ओकरा लड़ावा में रगड़ डाला। बहनचोद कहला से का मतलब बा। बहनचोद सरवा झाड़ जला के रख देले बाड़ू तोनी के हाँ तो नमस्कार प्रणाम सत श्री अकाल और सलाम। का हाल बा भाई लोग? हम आशा करता नहीं कि रहुआ लोग ठीक है होबा। आ गए तो लोग के हंसावे खातिर एगो और भरकम भारी मजेदार होखे वाला वीडियो लेके यही से कहता नहीं भाई लोग कि वीडियो अंत तक ले देखिए। वीडियो में बड़ी मजा वाला बा लेकिन हाथ जोड़ के विनती बा कि जे हमारा चैनल पे नया बड़ा भाई लोग चैनल के सब्सक्राइब करा, वीडियो के लाइक करा। हम करता नहीं वीडियो शुरू। सबके ओके नमस्ते प्रणाम। जाता है देखा तो नहीं जाता है वॉच करते हैं सबके ओके प्रणाम बा। हाँ नमस्ते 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 ए भाऊजी तान्या झा के हमरो प्रणाम बा। उनके बूढ़ देव वाला रेट जोन बा उ रखल जेब में दाम बा। ए भाऊजी तो हर बात सुन सुन के हमार खड़ा लंड बा। ऐसे कहतानी हमारा के नइखे तनिको आराम बा। अब हमरा से जल्दी से पेलवाला तू। काहे रोवा तारू तू सुसुक के काहे रोवा तारू तू बोला सुसुक सुसुक के। ए बहिन चोद तोरा यह ना पता कि कोनो भौजी के पेल देले बा बढ़िया से। यही से भौजी सुसुक सुसुक के रोवतिया और घुसुक घुसुक के रोतिया कि तहू ना पेल दे। कैसे तोरे बगलिए खड़ा न बिया समझ रहे हो। काहे होने घुसुक के सरवा के छाट जब सुसुक सुसुक के रोवतिया तो होने घुसुक के बैठ के ना जाई। सरवा तोरा लाड़े बैठी रे बहिन चो। सरवा पूछता काहे रोवत तार सुसुक सुसुक के और जाके बैठ गइल होने घुसुक के। जब भौजी के सामान फाट गइल बा इतना मरवैले बिया तब यही से ना डरातिया कि सरवा तोरो नियत ठीक नहीं खिलागत हमरा के कि तहू पेलाही के चक्कर में भौजी से पूछा तारे समझ रहे हो। रोके कोइलू अखिया हेते हेते रोके कैलू अखिया हेते हेते ना हेते हेते ना। अरे छोड़ा बहन चो चाहे जेता जेता हो रो रो के कैलू अखिया हेते हेते कहता ठीक बा। तब बहन चो जब ओकर फाट गइल बा पिराता बहन चो तो मखिया ना करी तो झटिया करी हेते हेते। बहन चो देखो पूछे वाला बात बारे। ए भाऊजी हम तो कचा गई नहीं बता बता के। अब तू ही बतावा काहे रो बतारू आ कौन दिक्कत बा तोरा ठीक बा। बतावा सरवा के नाते परेशान कर दिया तोरा। अरे ये तो धोती खोल रहा है। मोरा फाट गइल तोहरे के देते देते चीज हमर फाट गइल तोहरा के देते देते। भौजी तू इशारवा कहाँ करतारू हो भाई जो हमारा ऊपर करतारू कि जे हमार बिडौआ देखा था ओकरा ऊपर करतारू। कैसे हम तो लेबे ना भाई लोग अगर जे जे ले ले बाड़ा भौजी के सामान फरले बाड़ा पेल के भाई कमेंट करके जरूर बताइए कि के ले ले बा ठीक बा। ये भौजी जोन मेरी इशारा करती है भाई हमारा तो बुझाता कि तो नहीं लोग तोहरे पे इशारा करती है ऐसे कि चीज हमार फाट गई तोहरे के देते देते ठीक बा। तो जे ले ले बाड़ा कमेंट करके जरूर बताइए भाई कैसे हमरों के लेवे के बा। भौजी के चाहे अगाड़ा दे दे चाहे पिछाड़ा दे दे हम दोनों लेवे खातिर तैयार बानी ठीक बा। अरे ये तो धोती खोल रहा है। मोरा फाट गइल तोहरे के देते देते। अच्छा चीज तोहर फाट गइल हमारा के देते लेकिन भौजी जौना हिसाब से अब तू मुहा मटका मटका के गावा तारू हमरा तो बुझाता भाई कि तू साफ साफ इल्जाम लगावा तारू। कैसे अगर हर चीज फाटल होत ना तब बढ़िया से तू स्टोलवा पे बैठ के गा ना पाई तू ठीक बा। भाई जो अगर फरवही के इतना शौक बा इतना शौक लागता फरवा के दावा नुहुर जा भाई जो तेल लगा के इतना बढ़िया से पेलम ना कि गच देना मुहा दाई खून आ जाई। अरे ई का कहलू अरे बहनचोद हो कि भौजी के नुहरा के और तेल लगा के पेला बैठन बहनचोद ना कि मुहा दाई खून आ जाई और बुर फाट के भंकाड़ा हो जाई। दरदिया सहात नइखे
ए भाऊजी देखा बर्दाश्त करा, कहे से में दर्द होला, एकर एगो उपचार बा कि दर्द ना होई, समझा बढ़िया से, ठीक बा। कि कहल गइल बा कि एगो मारला पौआ त कपार धाली, ओकरा उतारे खातिर एगो और मारे के पड़ेला पौआ, तब जाके नशा उतरेला, ठीक बा। ऐसे कहता नहीं कि अगर दर्द सहात नहीं खे तब आप फिर से मरवाला बहनचोद, दर्द तो हर कुछ ना कुछ तो आरामे आ जाई, समझ लू। कि कहवा जाई कथी करी भाऊजी काहे इतना तू टेंशन लेता रू हो, कहीं मत जा, ठीक बा। खाली हमारा लागे चल आवा और कुछो जो नहीं करा, खाली अगवा नुहुर जा या टंगिया उठा के ऐसे सूत जा भाई। जो हमनी के जौन करे के बा वो बढ़िया से कह लिहल जाई, ठीक बा। और तहार दर्द जौन बा धीरे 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 कम हो जाई, बुझाइल। बस आवत रहलू खेते खेते सरवा कहवा से आवत रहलू, बोला खेते खेते। ए भाऊजी तू बतावा एकरा के बढ़िया से बतावा कि खेते मरवैले बाड़ू कि घर में मरवैले बाड़ू, कैसी भैया जौन ह देखले बा तोरा कि तू खेते खेते आवत रहलू, ठीक बा। आ खेते में मरवैलू तो का भइल, कैसे मरवैलू तनी खुल के बता दा भैया के, ठीक बा। चीज मोरा फाट गइल तोहर के देते देते। हाँ तो भाई लोग आज के वीडियो करता नहीं है खत्म। अगर वीडियो झाड़ भर भी अच्छा लगल हो तो वीडियो को लाइक करिया, शेयर करिया, चैनल के सब्सक्राइब जरूर करिया। भाई लोग ओकरा पहले हम बतावे जा रहल बानी कि भाई 10 दिन से लगभग हम वीडियो ना डाल पैनी, एकरा खातिर हमरा के माफ करिया भाई, हाथ जोड़ के माफी मांगतानी। कैसे हम बतैले रहनी अगला वीडियो में कि भाई हमारा रिश्तेदारी में एगो मैयत हो गई है, लेकिन जकरा घर पे केहू ना रहला से हमरा के दौड़े धूपे के पड़ल, अब वीडियो ना डाल पैनी। ओकरा खातिर हम भाई दिल से सॉरी मांगतानी, बार बार सॉरी मांगतानी। भाई लोग सपोर्ट करिया, चैनल के सब्सक्राइब करिया, वीडियो को लाइक करिया। भाई लोग हंसावे खातिर हम रेडी बानी, आप डेली प्रतिदिन बराबर आप लोग को हंसाएंगे, लेकिन भाई लोग सपोर्ट जरूर करिएगा, ठीक ना।